नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मानो स्वागत है। दोस्तों, आज आपने एक बात सुणाऊं भाई और बहन री, और आ बहुत ही अच्छी प्यारी मारवाड़ी बात है। यानी इण बात रे मों आप सुणोला, एक भाई सिंहासन पावण सारू, राजगद्दी पावण सारू बहन रे हाथे धोखो करे और उणरे हाथे गलत व्यवहार करे, पर वो कहे नी, आप जाणो टेम जातो रहे और बातों रह जावे। उण भाई बहन रे हाथे धोखो तो करे, लेकिन अंत समय रे मों अणा जका भाई रे कियोड़ा करतब वा पोल खुल जावे, लोगों रे होमे आ जावे और वो ही राजपाट पासो उण बहन ने मिल जावे। और वा बहन एक नारी ही, नारी रो हृदय बिल्कुल कोमल होया करे और आपरे भाई ने अंत समय रे मों माफ कर दियो, लेकिन नगरी रा लोगों विद्रोह कियो कि एड़े दुष्ट ने कदेई माफ नहीं करणो। तो नगरी रे लोगों उण भाई रे वास्ते एक बहन कनूं कई सजा मांगी और बहन उणने आखिर रे मों मजबूर होन कई सजा देवणी पड़ी। और ये रिश्ता भाई बहन रा क्यों खराब होया और कऊं कारण उण भाई बहन रे हाथे दगो कियो, आ कऊं कहानी बणी, क्यों ओ किस्सो बण्यो, आ वार्तालाप कीकर शुरू हुई और आ बात कठूं कीकर मोड़ लियो। इण बात ने आप पूरी सुणो, जद आपने आ बात जरूर समझ में आवेला। और कोई भी बात पूरी सुणो, जद ही उण बात रो सार समझ में आवे। तो चैनल माथे आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। आज आपे बात करांला पन्नालाल। अरे। और जो भाई बहन रो कितो पवित्र रिश्तो है। हाँ, हाँ। अगर इणी रिश्ते ने कोई खराब करने री कोशिश करे, अरे। कोई अपवित्र करने री कोशिश करे, हाँ। तो उणने तो कठी तीन लोक रे मोई ठौड़ नहीं है। अरे। तो बहुत ही पुराने जमाने री बात है। ओहो। और बूढ़िया ये बातों करता जद ये बातों आज बूढ़ियों कनूं हुणो जणो आपे ही भाईसणों तक पुगावों। ना हो। तो ये सुणियोड़ी बातों है। एक कोई पुराने समय री बात है, एक कोई नगरी। अरे। शौर्यगढ़ नाम री। ओहो। उण नगरी रे मों राजा विराट राज करे। ओहो। और राजा रो बहुत ही अच्छो राजपाट हो। हाँ भाई। है, राजा रे एक तो राजकुमार हो। अरे। और एक राजकुमारी ही। ओहो। राजकुमार रो नाम तो हो नुकुल। ओहो। और राजकुमारी रो नाम हो रूपमती। अबे। दो भाई बहन, और भाई बहनों रे आपस रे में इतो गहरो हेत हो, इतो गहरो प्रेम हो, कोई संदेह नहीं उण प्रेम रे माथे। ना हो। और बे हाथे खेलता, उठता, बैठता और बातों करता। अरे। और वे दोनों एक ही पाठशाला रे में पढ़ता। अरे। अब देखो, पढ़ाई कोई घोळ नहीं है जो लोटे में लेन पी जावो। हाँ। कोई शरबत नहीं है जो गिलास में लेन पी जावो। अरे। और कोई भभूति नहीं है जो लिलाड़ रे माथे लगा दो। ना भाई। आ विद्या एक एड़ी चीज है। अरे। अण विद्या ने तो ग्रहण करनी पड़े। अरे। और श्रोता वण इण विद्या ने लेनी पड़े। हाँ। और विद्या ने धारण करनी पड़े। जद आ विद्या अपने जको साथ देवे। अबे। अब बहन भाई बे हाथे तो घणा ही पढ़ता, ओहो। प्रेम ही घणा ही हो, लेकिन जो पढ़ाई बहन करी नी, हाँ। वा पढ़ाई भाई नहीं कर सक्यो। ओहो। भाई रे कोई खराब संगत पड़ गई। ना भाई। और संगत पड़ने हूँ उणे जको पढ़ाई हुई कोनी भाई। अरे। थोड़ी बहुत पढ़ाई करी, अन बहन भाई री हर बात मान लेती। भाई अनपढ़ हो न हाको करतो तो ही बहन हुण लेती, क्योंकि वो भाई हो। ओहो। भाई तो इण मौके रे मों हाका करता करता ही रह गया लारे। ओहो। पढ़िया ही नहीं। ना। अब ज्यों ही वोरी पढ़ाई पूरी हुई, अन राजा वैराट तो अब बूढ़ा हा। ओहो। राजा वैराट री खासी अवस्था होगी। अरे। 45 साल में हा। अरे। अब एक दिन बैठो बैठो मन रे मों विचार कियो। ओहो। ओ मारो राजपाट है, इतो बड़ो राज्य है। अरे। इण ओ राज्य रो राजपाट मैं हूंपूं किने? ओहो। क्यों नहीं म्हारी राणी ने पूछूं? अरे। और राणी के उणने मैं सौंप दूं। हाँ भाई। राणी ने पूछ्यो, राणी, अपणो अठे नेड़ी नेड़ी रियासत रे मां सबऊं बड़ो ओ राज्य है। अरे। और म्हारे हूं पसे ओ राजपाट तो किने किने होंपणो पड़ी। अरे। और राजपाट करणियो अगर राजा सही नहीं वे, अरे। तो वो राज्य बिखर जावे। ओहो। लोग आक्रमण कर देवे और लोग मौके रो फायदो देख एन राजपाट ने छीन लेवे। अरे। तो मैं म्हारे युवराज बणावणो चाहूं, किने बणाऊं? नहीं। राणी कह्यो, आपरे तो राजकुमार है नुकुल। ओहो। नुकुल ने बणा दो। अरे। कह्यो, राणी, राजा बणने रे वास्ते एक योग्यता होणी चाहिए। नहीं। एक उणे में गुण होणा चाहिए। ओहो। लेकिन ओ अपणो राजकुमार तो है, लेकिन मूर्ख प्रवृत्ति रो है। अरे। इणे में गुण है जका एक राजा बणने रा गुण नहीं है। अरे। हाँ, एक सेनापति वो आदमी बण सके। अरे। लेकिन वो राजा नहीं बण सके। ओहो। इणे मन रे में दया भी सहीजे और एक आंग रे में रंग भी सहीजे। ओहो। और राजपाट रे लायक तो है नहीं है। और राणी सा, आप म्हारी बात ने सपोर्ट करता हो, एन म्हारी बात आप अगर मानता हो, अरे। तो अपणे राजकुमारी है रूपमती। अरे। रूपमती ने युवराज्ञी बणा दो। ओहो। एन म्हारे ऊपर से राजा बण जाई और आ राजपाट सला ले। ओहो। और एक राजा रे में जका गुण विद्यमान वे नी, वे गुण पूरा रा पूरा रूपमती रे में विद्यमान है। अरे। तो राणी कह्यो, राजन, आपरे मन रे मो है, आपरे दिमाग रे मो है कि मैं रूपमती ने युवराज्ञी बणा दूं। अरे। तो भले ही बणाओ कोनी, म्हारे तो बेटो और बेटी दोई बराबर है। हाँ। और मैं इण बात हूं क्यों मैं मना करूं? और मने तो आपरे माथे कोई संदेह है नहीं है कि आप भेदभाव करो। अरे। बेटा बेटी एक ही वे, एन आपने लागे कि भई बेटी रे मो ए राजा बणने रा गुण है और आ इण सिंहासन योग्य है, हाँ। तो म्हारे तरफ हूं छूट है और आप बणा सको। अरे। अब राजा नगरी रे लोगों रा जका मेन मेन मुखिया हा, हाँ भाई। उण मुखियाओं ने हेंगों ने बुलाया और सबों कनूं राय लीनी। ओहो। कह्यो भाई, आप सबरी राय वे तो मैं म्हारे बेटी रूपमती ने युवराज्ञी बणावणी चाहूं। ओहो। तो नगरी रा लोग बहुत बड़ा खुश होया और बोने डर भी इण बात रो के राजकुमार ने अगर युवराज बणा दिया तो अण नगरी रो भलो नहीं वे। ओहो। एन आ नगरी बर्बाद होई, एन एक समय आ नगरी डूब जाई। अरे। लोगों मुंडे आ बातों हुणी और राजा ने कह्यो, राजन, आप तो म्हारे मन री बात ने पहचान ली। ओहो। आप म्हारे मन री बात ओळख ली। अरे। इण वास्ते आप युवराज नहीं बणायो और युवराज्ञी बणाई और मने तो बहुत ही खुशी है, एन आज मैं बहुत बड़ा राजी हूँ। अरे। तो सब गांव री आ राय लीनी, मंत्री गणों री राय लीनी, राय लेन राजा बहुत बड़ा धर्मात्मा राजा हा। ओहो। आपरी पुत्री रूपमती ने युवराज्ञी बणा दी। ओहो। अबे जको वो शौर्यगढ़ रो राज बिल्कुल सुरक्षित है। अरे। और बा युवराज्ञी ही नी। हाँ। बा कई है कि विद्या में तो निपुण ही। अरे। लेकिन उणने हाथे हाथे बा शस्त्र विद्या में भी निपुण ही। ओहो। उणने शस्त्र कला भी बहुत ही अच्छी तरह आती। अरे। बहुत होशियार ही बा। हाँ, हाँ। अब यूं करते करते एक दिन वर्तमान बीता है। अरे। उणी शौर्यगढ़ रे कने एक नगरी। अरे। भानगढ़। हाँ। भानगढ़ रा राजा मन रे मो विचार देख्यो, अब क्यों नी शौर्यगढ़ रे माथे आक्रमण कर दो। आहो। और बा नगरी हड़प लो, आपो कने ताकत है हमें। अरे। अब उण आपरी फौज तैयार करी। अरे। भानगढ़ रे राजा। आहो। एन फौज तैयार कर शौर्यगढ़ रे माथे चढ़ाई कर ली। हवे। अब शौर्यगढ़ रे माथे चढ़ाई करी उण समय रे मो राजा आपरे राजकुमारी युवराज्ञी ने कह्यो, भाई, भानगढ़ रा राजा अपणे माथे चढ़ाई कर ली, आहो। आक्रमण कर लियो, एन अपणी फौज तैयार करो एन युद्ध रे मो जावो। अरे। अब उण दिन राजकुमार ने तो मन रे मो ऐतराज वेग्यो। आहो। कह्यो, राजा तो मैं बणनो सहीजूं, पिताजी म्हारे मोटोड़ी बहन ने ओ राजपाट दे दियो, युवराज्ञी बणा दी। ना हो। हो सके मने कई जाणियो नी। आहो। या मारे मों कई कमी हुई, मैं इण कमियों ने दूर करूं। आहो। और इण सूर्यगढ़ रो राजा तो मैं ही बणूंला, कीकर भी कर। अरे। अब उण राजकुमार नुकल रे मन रे मों लालसा वापर गई। आहो। अड़ने तो उण आक्रमण कर लियो और उण युवरागी आपरी फौज ने तैयार करी और एक सेनापति रो पद आप खुद लियो, अन सेना ने उठूं रवाना करी। आहो। अब सूर्यगढ़ री युवरागी रूपमती और भानगढ़ रा राजा जको रे आमनो सामनो होयो और जोरदार घमासान युद्ध होयो। अरे। अन उण युद्ध रे मों बा युवरागी जीत गई। आहो। और भानगढ़ रा राजा ने परास्त कर लिया, अन उण नगरी हूँ पासा खदेड़ दिया। आहो। एड़ो सबक सिखायो, जिंदगी रे मोय जड़ तक जिए जड़ी दूसरी बार उण सूर्यगढ़ रे माथे कदे आक्रमण नहीं करे। अरे। इण तरीके हूँ ए जको बोने हार खणाई। आहो। अब वे राजा हार न आपरे नगरी रे हमें गया रा। आहो। युवरागी पासी सूर्यगढ़ री सीमा रे मों प्रवेश हुई। ज्यों ही दरबार रे मों आई, पूरी नगरी रे मों ढोल नगारा शहनाइयों बाजण ढूकी। आहो। अब उण युवरागी ने वदा है, युवरागी री माताजी राणी सा वदा उण राज दरबार में लीनी। अरे। अब गांव रा नगरी रा लोग बहुत बड़ा खुश, राजा ही बहुत बड़ा राजी। देखो तो खरी, आ म्हारी राजकुमारी कित्ती शौर्यवान, कित्ती ए जको गुणवान और कित्ती आ शस्त्र विद्या में निपुण है। अरे। आज पहली बार इण सूर्यगढ़ नगरी रे माथे हमलो होयो है और आक्रमण होयो है, भानगढ़ रे राजा ने पासा खदेड़ दिया। ओहो। वाह रे वाह, धन्य है एड़ी राजकुमारी ने, धन्य है एड़ी युवरागी ने। अरे। अब देखो, युद्ध वे नी। हाँ, हाँ। उण युद्ध रे मां तो कई खून खराबा वे, कई माथा कटे, कई कोरा पेट फूट जावे, हाथ कट जावे, पांव कट जावे, कई घायल हो जावे। अरे। अब उणने मों भानगढ़ रे राजा रो नुकसान तो होयो, तो हाथे हाथे सूर्यगढ़ रे राजा रो नुकसान होयो। हाँ। कई सैनिक खत्म वे गया, बने उठा उठा आपरे नगरी रे मों लाया, अन बोरो इलाज शुरू कियो। अरे। अन बा युवरागी उण घायल सैनिकों ने, घायल मिनखों ने देखने वास्ते जावे। जावे। अन उणे मन रे मों दया आगी। ओहो। के और युद्ध बहुत खोटो चीज है। जावे। अन युद्ध रे मों इतो नुकसान वे नो युद्ध कर दियो आपे। ओहो। अन युद्ध आपो ने नहीं करनो चाहिए। ओहो। अब उण सैनिकों रो खून देख्यो, खूना रा खेंकाळ देख्या, अन उण मन रे मों यो एक आग पैदा हुई। अरे। के आपने ओ एड़ो काम नहीं करनो चाहिए, इयो मन रे मों भाव पैदा होयो। अरे। अब दिनों दिन बा राजकुमारी चिंता करे। ओहो। मन बहलावण वास्ते कोई बात हुणा दे नी एड़ी। ओहो। एड़ी कोई कहानी हुणा दे नी, तो उण राजकुमारी रो मन बहलाई जावे। ओहो। यूं करते करते राजकुमारी ने बात री अडीक ही, जड़े कई दिनों पंसात, कई दिनों बाद रे मों। अरे। उण नगरी रे मों एक जादूगर आयो। ओहो। और जादूगर बहुत होशियार हो, जादुई विद्या में निपुण हो, लेकिन वो जादू नहीं बतावतो। ओहो। वो जादुई कहानी हुणावतो। अरे। और उणे हमें कोई बैठन कहानी हुण लेतो नी, तो उणे सत्य रो आभास करा देतो। ओहो। किणी भी प्रकार री कहानी वो हुणावतो नी, तो ए जको आभास करान छोड़तो, बिल्कुल ये कहानी सत्य वे सके। अरे। तो उण सूर्यगढ़ रे मों वो जादूगर प्रवेश होयो अन जादूगर री ओपमा दरबार तक पूगी। ओहो। दरबार तक बा ओपमा पूगी। राजा वैराट री नगरी रे मों युवरागी तो बा रूपमती। हाँ भाई। रूपमती तक बा उण जादूगर री है जको शौर्य गाथा पूगी। ओहो। मन रे मों विचार कियो, केड़ो जादूगर है। अरे। वो कहानी हुणावे तो अपने कहानी हुणी। अरे। आपरा सैनिकों ने हुक्म दियो। ओहो। कहो घोड़ो लेन जावो और जादूगर कटे उणो पतो लगाओ। ओहो। अन जादूगर ने कहवो, ओ अपनी नगरी रे मों आवे। हाँ। और दरबार रे मों आवे, मैं कोई कहानी हुणनी चाहूँ। ओहो। और मैं बात सुणनी चाहूँ। अरे। वे सैनिक उठूं रवाने होया। ओहो। बेता, बेता, बेता सीधा होता, होता उण जादूगर रे कने पूगा। अरे। उण जादूगर रो नाम हो भीमा। आओ। भीमा जादूगर हो, अन जादूगर कने वे सैनिक पूगा, उठे जान जादूगर ने प्रणाम किया, कहो, इण सूर्यगढ़ री राजकुमारी युवरागी रूपमती आपने याद करिया है और आप कहानी हुणाओ तो आपने आमंत्रित किया, आप महल रे में उठे आवो और राजकुमारी ने कहानी हुणाओ। अरे। जादूगर मना कर दियो। कहो मैं कहानियों तो हुणाऊं, पण किणी महल रे में जान मैं कहानियों नहीं हुणाऊं। म्हारो नेम है, मैं नेम रे अनुसार अठे ही कहानी सुणाऊं। अगर राजकुमारी रे कहानी हुणनी वे तो राजकुमारी अठे आ जावे। उण जगह बे सैनिक पासा गया, जान राजकुमारी रूपमती ने बात करी। कहो मैं जादूगर ने बात करी, लेकिन जादूगर मना कर दियो। कहो मैं महलां रे मां हालन कहानी नहीं हुणाऊं। और मैं कहानी हुणाऊं तो इण जगह हुणाऊं, राजकुमारी ने को अठे आ जावे और अठे आई जण मैं कहानी हुणा देऊं। तो राजकुमारी मन में विचार देख्यो, भाई, आपणे तो कहानी हुणनी है, आपे क्यों नहीं हवारे जाता रहे उठे। उठे जान बात हुणन जाऊं। अरे। केड़ी बात हुणावे। वैसे ही ओ युद्ध भानगढ़ रे राजा रे हामे युद्ध करे हूं पछे तो म्हारो मन यो मुंह कांपे। तो एक बार कोई ऐसी कहानी हुण लूं तो म्हारे मन रे मन हो जावे। अब देखो, यो आपणे कोई बात हुणनी वे, भाई म्हारे बात कोई प्रेम कहानी हुणनी वे, धकलो युद्ध री बात हुणा दे, तो उणने बा बात हिये को लागे। हाँ। बात हिये कदे लागे, जेड़ी जिणने हुणनी वे नी। अरे। उण प्रकार री बात हुणावो, जणा उणने बात हिये लाग्या करे। अरे। अब राजकुमारी री मन री बात तो राजकुमारी ने ध्यान हो। हाँ। एन राजकुमारी उठूं रवाने हुई। अरे। सीधी उण जादूगर रे कने पुगी। हाँ। अब जादूगर एक छोटो सो भाकर हो, भाकर रे कने एक गुफा ही। अरे। उण गुफा रे मों आपरो आसन ठहरायो, एन गुफा रे मों उण जगह आपरे बेवण ने व्यवस्था राख दी। हाँ। हामे एक भाटो मेल्यो, एन उण भाटे रे माथे आपरी जूनी किताब ही, सोपड़ियों, फाटोड़ा पाना बे मेल दिया। एन आप है जको आप एक आसन माथे बैठ गया, एन उण राजकुमारी रो इंतजार करे। ओहो। वा भाई पन्नालाल, उठूं राजकुमारी रवाने हुई। अरे। सीधी उण पहाड़ रे कने, गुफा रे कने, जादूगर री गुफा आई जे, बिल्कुल आई जे। जादूगर हामे आन कह्यो, राजकुमारी रो म्हारे इण गुफा रे मों घणो घणो स्वागत है। अरे। राजकुमारी कह्यो, मां स्वागत तो है, म्हारो नाम रूपमती है, मैं सूर्यगढ़ रा राजा वैराट री बेटी हूँ। अरे। उण जादूगर भी आपरो नाम बतायो कि म्हारो नाम भीमा है। ओहो। राजकुमारी कह्यो, म्हारे कहानी सुणनी है। तो उण जादूगर कह्यो, मैं कहानी घणी हुणाऊं, लेकिन पहली बात तो मने आ बात को, कहानी आप अकेला हुणो के इण सैनिकों रे हेंगों हाथे हुणो? ओहो। यूं को। अब राजकुमारी मन रे मों विचार कियो, मैं कहानी और सैनिकों रे हाथे हुण कांई करूं, हाँ। अकेली हुण लूं। अरे। अब सैनिकों ने कह्यो, भाई थे हेंग बारे उबा रो और मैं कहानी हुण सारू मैं जाऊं, हाँ, गुफा रे मों। अरे। उण जादूगर ने कह्यो, मैं कहानी तो अकेली ही हुणूं। अरे। मैं सैनिकों रे हाथे नहीं हुणनी चाहूं। तो, हाँ, जादूगर कह्यो, तो सैनिकों ने बारे खड़ा कर दो ना, आप गुफा रे मों आ जाओ। ओहो। अब वा राजकुमारी रूपमती, अरे। उण जादूगर री गुफा रे मों प्रवेश हुई। हाँ। जड़े बा हामे एक भाटे रे माथे सोपड़ी पड़ी और पाना फाटोड़ा। हाँ। एन उण सोपड़ी रे कने एक दीपक लगे। हाँ। दीपक रे सोनने हामे जादूगर बैठ गयो और राजकुमारी ने कह्यो, आप हामे बैठ जाओ। हाँ। अब राजकुमारी उण जादूगर रे हामे बैठी। जादूगर कह्यो, बोलो, केड़ी कहानी आप सुणनी चाहो? अरे। राजा रानी री प्रेम कहानी, या कोई युद्ध री, या कोई भाइयों री, या बीतोड़ी बात, या कोई जादुई कहानी, आप केड़ी कहानी हुणनी चाहो, बताओ। अरे। अब घणा ऑफर दिया जण उण रूपमती कह्यो, कहानी तो म्हारे एड़ी हुणनी, म्हारे मन रे मों कोई एड़ी चिंता है। अरे। वा चिंता दूर होनी चाहिए। ओहो। और एड़ी कहानी म्हारे हुणनी, और घणा मोड़ वे जेड़ी कहानी म्हारे नहीं हुणनी, बा कहानी मने समझ में को आवे। ओहो। म्हारे बात बा हुणनी, जिण बात रे मों घणा मोड़ नहीं होना चाहिए। अरे। एकदम सीधी सीधी सिंपल से की समझ में आ जावे, उणो रिजल्ट बढ़िया आवे, सुणने में आनंद आवे और म्हारो मन बहली जावे, मन बदल जावे। अरे। एड़ी कहानी हुणावणी। ना हो। जद तो जादूगर कह्यो, मैं आपने एक प्रेम कहानी हुणाऊं। आहो। और प्रेम कहानी हुणो नी, जणो थारो मन बदल जाई, और थारो मन बदलियो, जणो थारे जको जीव रे मों टेंशन है नी, आ दुपदिया जकी दूर हो जाई। आहो। अब राजकुमारी उठे हमें बैठी और उण जादूगर कहाणी सुणावणी शुरू करी। अरे! कह्यो, राजकुमारी रूपमती, आप हुंकारो भरो म्हारी बात ने, मैं आपने बात सुणाऊं। अरे! एक प्रेम कहानी। जद उण राजकुमारी हुंकारो भरे और जादूगर वो कहानी हुणावे। कह्यो, राजकुमारी, बहुत पुराने समय री बात है। एक कोई गांव रे मो एक परिवार रहतो। अरे। उण परिवार रे मो एक लड़की ही, किसान हो। अरे। किसान रे एक लड़की ही और उण लड़की रो नाम हो पूर्वा। अरे। पूर्वा लड़की रो नाम हो, लड़की बहुत होशियार ही। अरे। और वा पढ़ी लिखी ही। ओहो। उणी राग एक ऐसी ही ज्यों लता मंगेशकर जैड़ी। ओहो। यानी उणो कंठ हो एक कोयल जैड़ो। अरे। वा गावती नी, वा मधुर वाणी, जणो जित्ती बार में लोग कोई हुणता नी, तो वे सब मोहित हो जाता। ओहो। यानी उण रागणी ने सुण, और घणी बात तो बा है जो पशु पक्षी कोई हुण लेता नी, वे भी आप रुक एन उण पूर्वा री उण रागणी ने हुणता। ओहो। इतनी बढ़िया वा राग करती। अरे। लेकिन कोई समय हो, एन उण नगरी रे में कोई काल दुकाल पड़िया। ओहो। काल दुकाल पड़िया जणो उण पूर्वा रे पिता कह्यो, अब म्हारे तो बारे जाणो पड़ी कठी कमावण सारू। अरे। अठे जमाना आवे नी, काल दुकाल पड़े, कालो रे मो अठे फोड़ा देखो, एन बारे कठी जाओ, मालवा में कमान पासा आ जाओ। अरे। लेकिन इण लड़की पूर्वा ने हाथे ले जान कांई करो? ओहो। अपणे रिश्तेदारी घणी है, मोमाल भेज दो, भुआवां रे भेज दो, कठी कठी भेज दो कन। ओहो। हुआ भाई उण पूर्वा ने कांई कीनो। पूर्वा रे एक भुआ परणावोड़ी, उण आगे एक नगरी ही, नगरी नाम हो प्रतापगढ़। अरे। प्रतापगढ़ रे मो पूर्वा रे भुआ परणावोड़ी। ओहो। उण भुआ रे उठे उण पूर्वा ने भेज दी। अरे। अब किसान उण आपरी लड़की ने बहन रे उठे पुगा, भुआ रे उठे, एन पछे आपरे जको कोई धंधे सारू बारे गया परा। हुआ भाई पन्नालाल, उठे बा भुआ रे उठे रेवे। अरे। एन उठे कांई है कि भुआ रे एक लड़को हो। अरे। वो लड़को कांई करतो, गवाळो हो, वो आपरो जको एवड़ सरावतो। ओहो। जंगल में। अरे। एन वा ई लड़की उठे कदी कदी उणने भातो लेन जावती, कदी उणने वो धन हो, उणने पावण ने वास्ते जावती, मतलब उणने काम रे मो हाथ बटावती, सहायता करती। अरे। एन उण भुआ रो खेत हो जको भुआ रे घरों थोड़ो ही सेटी हो। ओहो। भुआ खेत में जावती, एक दिन भुआ ने कह्यो, मैं ही थारे हाथे खेत में हालूं। ओहो। मैं ही थारे काम रे मो हाथ बटाऊं। अरे। हाल जाऊं, उठे अड़ो कांई है। ओहो। तो भुआ रे हाथे हाथे वा भी खेत में गई। अरे। एन खेत रे मो वा काम करे। ओहो। खेत रे मो वा काम करे एन उण जगह एक कोई लड़को हो। ओहो। एन बा कहूँ खेत में काम करे जणो मीठी मीठी रागणी हुणावती। ओहो। मीठी मीठी रागणी हुणावती जणो उठे एक लड़को हो, नाम हो जुगल। अरे। वो लड़को कांई है, उण लड़की री रागणी हुण ली। ओहो। रागणी हुणी नी, उण ही मन मोहित हो गयो, मन रे मो विचार देख्यो रे, एड़ी रागणी करण आली है कुण? अरे। क्यों नी एक बार उणने देखो, उणूं मिलो तो खरी, उणरा दर्शन तो करो। अरे। एड़ी रागणी करे कुण है? अरे। एक दिन वा रागणी करी, दूसरे दिन रागणी करी, एक दिन वा घरे आवती, वो जुगल लारे लारे आयो। ओहो। और लारे लारे आन हेलो कियो रे, आप जावण आली कुण हो? अरे। तो वा लड़की, वा पूर्वा ऊभी। ओहो। कह्यो, आपरे कांई काम है म्हारे, बताओ। अरे। उण जुगल कह्यो, काम कांई कोनी, आप रागणी इतनी सुंदर करो, इतनी बढ़िया करो, और म्हारे आ रागणी हुणनी है। एक बार मने म्हारे हमें गान हुणा दो नी, तो मैं हुणनी चाहूँ। ओहो। कह्यो, इतनी मीठी तो कोई रागणी है ही नी। नहीं। और आप कहो जेड़ी तो रागणी है कोनी, और रागणी थाने हुणावो कहूँ, मैं तो रागणी करिया तो रोज करो, इतनी कोई मीठी है ही नी। ओहो। वो जुगल कह्यो, आ रागणी थे करो, मैं अनुमान नी लगा सकूं कि बिल्कुल थे करो। थारे यो शकल में, उणियारे में मैं देखूं नी, जणो मने नी लागे के आ रागणी थे करी। हाँ। पूर्वा कह्यो, देख भाई, उणियारे रे और इण शरीर रे और आत्मा रे कोई संबंध नहीं हुवे। अरे। आत्मा तो पवित्र वे सके नहीं। ओहो। शरीर तो मैलो भी हो सके, उणियारो तो कपूट रो भी हो सके, हाँ। फूट रो भी हो जावे। अरे। लेकिन आत्मा कणी मैली नहीं वे, आत्मा हमेशा शुद्ध वे। अरे। और मैं रागणी करी तो शरीर हूँ करी है। तो उण जुगल कह्यो, मने रागणी एक बार सुणावो। ओहो। उण लड़की कह्यो, मैं रागणी तो सुणाऊं, पण आज नहीं। अठे पहाड़ी जी एक मंदिर है, उण मंदिर में मैं दर्शन करने वास्ते जाया करूं। ओहो। अन मंदिर रे में दर्शन करने जाऊं, उण जगह आप आ जाजो, मैं आपने रागणी सुणा देऊं। ओहो। अब उण पूर्वा कौल कर दिया। ओहो। दूसरे दिन मंदिर रे में आवण सारू जुगल रे हाथे। अरे। लेकिन दिन केड़ो उगो, दूसरो दिन वो मंदिर रे में अडीकतो ही रियो, लेकिन वा पूर्वा पासी आई नहीं। ओहो। मन रे मो विचार देखियो, अरे पूर्वा मने कहे हूँ मंदिर में आऊं, पूर्वा पासी आई कोनी, बात कहूँ है। ओहो। अठी अठी हमासार पूछ्या, कने पूछता सो करियो, पतो लगायो धीरे धीरे, डरते डरते। ओहो। कह्यो वा पूर्वा नाम री लड़की, बा लड़की कटे? अरे। उणो मारे मिलणो है। तो हमासार मिल्या, वा लड़की आपरे घरे गई है, गांव गई है। अरे। क्यों? क्योंकि उणरे पिता री कोई तबीयत ठीक नहीं ही। पिता री तबीयत ठीक ही कोनी, इण वास्ते वा आपरे गांव चली गई। अरे। वा कई साल पहला उठे भुआ रे उठे आई, कई साल बाद में पासी गई सा। अब उण पतो लगावते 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 वो पूर्वा रे गांव रे में गयो। ओहो। आ बात कुण हुणावे? आ बात हुणावे वो जादूगर। अरे। किने? उण रूपमती ने। अवे। आ बात हुणावे और रूपमती उण जादूगर री बात ने हुंकारो देवे। अवे। क्योंकि आ बार बार आप कहता रहो तो ठा होरो पड़े, समझ में होरी आवे। हाँ। अब वो जुगल उठूं पैदल, पहला री टाइम रे में कोई साधन नहीं होता। हाँ। पैदल जावतो, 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 जावतो सीधो उण पूर्वा रे गांव पूग्यो। ना भाई। और घर पूछतो पूछतो सीधो पूर्वा रे घरे गयो। लेकिन देखो अब हालात चेंज हो गया। हाँ। पूर्वा रे जको वो पिता हो नी, हाँ। बाप हो नी, वो खत्म हो गयो। अरे! खत्म होयो, उठे मेहमान बैठा, मिनख बैठा, वही बेतो बेतो उठे जान बोलो, बोलो, बैठो। हाँ। एन पूर्वा री नजर पड़ी इण आदमी माथे, मन में विचार देखियो, रे आदमी तो वो हागी है। हाँ। जुगल नाम रो लड़को है। हाँ। पण ओ अपने लारे लारे ओ किन्ने पूछन आयो, आयो कीकर? हाँ। मने बात समझ में नहीं आवे। अरे। फिर भी कोई बात नहीं, अपने तक पूग गयो तो अपने तो मेहमान है। ना भाई। अबे जको उण घर में रोटी पानी है जका जिमाया, एन उण जुगल बात करी। अरे। पूर्वा रे जका भाई बंधु आबा ने बात करी, मैं पूर्वा आपरे भुआ रे उठे रेवती और मने पूर्वा मिली। अरे। मैं आपस में बात करी, मारे हाथे इण वादो करियो कि मैं मंदिर में आऊं जणो रागणी हुणाऊं। अरे। वा रागणी मने हुणा नहीं सकी। एन आप सब गांव वालों ने बात बुरी नहीं मानता हो तो मैं आपने एक बात कहूं। कहो बात, कहो कई बात है। मैं पूर्वा रे हाथे ब्याव करनो चाहूं। ओहो। अगर पूर्वा मारे हाथे ब्याव कर दे तो मैं ब्याव करनो चाहूं। अरे। अब गांव रा मिनखों विचार देखियो भाई, आ बात तो एक साल बाद में हुई, हमें तो वे नहीं, पण पूर्वा ने पूछ लो। अरे। अगर पूर्वा आपरे हाथे ब्याव करने यस कर दे तो मोने तो गांव वालों ने कोई ऐतराज है नहीं, कोई भाइयों ने ऐतराज है। अरे। इणो ब्याव आपरे हाथे करवा दे। ओहो। तो पूछो पूर्वा ने, जान पूर्वा ने पूछ्यो, भाई जुगल नाम रो लड़को है, थू भुआ रे उठे रेवती, उण जगह उठूं ओ मिलण सारू उठे आयो है, ओ आपरे हाथे ब्याव करनो चावे। अरे। अगर थने कोई आपत्ति नहीं वे तो लड़को ठीक लागे। ना। उणे हाथे थारो ब्याव कर दो, करो तो साल भर पसे, पण उणे बात कह दो, हम हाँ दे दो। अरे। तो पूर्वा कह्यो, आप सब भाइयों री इच्छा वे तो मैं उणे हाथे ब्याव करने तैयार हूँ। ना हो। अबे जको उण जुगल ने कह्यो, भाई पूर्वा रो ब्याव तो मैं थारे हाथे कर देऊं। अरे। पण एक साल बाद में पूर्वा रो ब्याव करो। अरे। और पसे जको आप पूर्वा ने लेन अठूं जा सको। अरे। जुगल कह्यो, 12 महीना हवारे निकल जाई, आ साल हवारे निकल जाई, दन जाता तो कोई जेज नहीं करे। करे कोनी। हाँ। आपणे कहूं साल भर पसे ब्याव कर ले। ओहो। वा भाई वो जुगल उठूं आपरे गांव गयो रो। अड़ने तो साल भर पूरो होयो, एन पासो उण पूर्वा रे गांव आय गयो। ना हो। आन पूर्वा रे हाथे ब्याव कर लियो और ब्याव कर पूर्वा ने लेन आपरे गांव गयो। ओहो। अब वो आपरे गांव रेवण ढूको, एन अब उणने सुख रा दिन, कोई है जको चीज री कमी नी, पति पत्नी दोई प्रेम हूं रेवे। न कोई बांरे घर में वाद, न कोई विवाद, न कोई लड़ाई झगड़ो, टंटो, कळे, कईं नी। ओहो। एकदम सुख शांति हूँ रे। अरे। पण एक बात री कमी ही। ओहो। हाल तक बांरे कोई संतान कोई नी। अरे। और न घणे घणा कोई पैसा हा। ओहो। क्योंकि काम कांई करतो, जुगल तो खुद उठे लरड़ा सरावतो। ओहो। एक गवाळो हो। अरे। लेकिन वा पुरवा नाम री लड़की उण ग्वाळे रे हाथे ब्याव तो कर लियो। ओहो। पुरवा ने वो भूख तो नी मारे, लेकिन उण कने काम काज कईं हो कोनी। तो। काम ओ ही हो उण कने गवाळी करणे वाळो। ओहो। अब उण जुगल रो एक बड़ो भाई हो। ओहो। जुगल रो बड़ो भाई हो जिणरो नाम हो माधव। अरे। माधव प्रतापगढ़ रे मो उठे कोई नौकरी करतो। ओहो। माधव एक सेठ रे उठे। ओहो। वो कोई घरे आयो अन घरे आन आपरे भाई ने बात करी, कह्यो रे जुगल, तू अण गांव रे मो रेवे अन मैं आगे एक नगर है उठे, अण प्रतापगढ़ रे मो एक सेठ रे आगे नौकरी करूं। अरे। तो सेठ रे कहूं एक है गौशाला, अरे। यानी गायों रो टोळो है। ओहो। उण गौशाला रे मो कई गायों है तो एक आदमी री जरूरत है। एन थू तो ही गवाळो है, एन थने गवाळी करणी आवे। अरे। अन गांव उठे पगार अच्छी मिल जाई, क्यों नी थू उठे हाल जा, एन गौशाला रे मो गायों सारजे, एन सेठ रे आगे नौकरी लाग जा। ओहो। एन थारी पत्नी पुरवा ने हाथे ले ले, आई उठे रहबो करी, एन थे पति पत्नी उठे रहजो, एन थारी जिंदगी होरी जाई, आपे भाई दोई हाथे रहो। ओहो। वा भाई जुगल आपरे पत्नी पुरवा ने बात करी, बात कर पति पत्नी दोई आपरे जको जुगल मोटे भाई माधव रे हाथे रवाने हो गया। ओहो। सीधा उण प्रतापगढ़ पूग गया। अरे। उण प्रतापगढ़ पूगान उण जगह वो जको माधव हो, जको तो सेठ रे आगे नौकरी करतो। एन जुगल ने सेठ रे उठे उण गौशाला रे मो गवाळी करणे री नौकरी लगा दी। ओहो। अब वो गवाळी करे न वा पुरवा ही नी, वा सेठ रे घरे सेठाणी रे हाथे रेवे। ओहो। एन बड़े प्रेम रेवे, एन सेठाणी रे काम रे मो हाथ बटावे, कदे रोटियों सेठाणी करे और कदे रोटियों बा पुरवा करे। अरे। अब बड़े आनंद रे हाथे दन बीते, एन यूं करते करते एक दिन री बात, सेठोणी कहूं सुबह दिन उगे नी, जणो आप नित्य नेम कर एन पसे सीधी मंदिर जावे। ओहो। उण मंदिर रे मो कई भक्तगण आवे, भगवान नूं प्रार्थना करे, कई मीठा मीठा भजन गावे, राग रागणी करे। एन उण जगह उण रोज रो सेठोणी रो नेम हो। ओहो। अब कई दिनों बाद में एक दिन उण सेठोणी पुरवा ने कह्यो, ओहो। कह्यो, पुरवा, अब मैं रोज मंदिर जाऊं हूं, तो वो कहे नी, पीपा पाप न कीजिए, अळगो रहीजे आप। आप। पीपा पाप न कीजिए, अळगो रहीजे आप। आप। करणी आपो आप री, कुण बेटो कुण बाप। बाप। करणी तो देखो आपो आप री है, एन बाप जेड़ा काम करे, उणरा फल बाप ने मिले, बेटे ने मिले। अरे। अब पुरवा ने कह्यो, मैं ही भगवान रा भजन करूं, थू फ्री बैठी अठे कांई करे, थू ही मारे भेळी हाले कन। ओहो। उठे जावां भगवान शिव रे मंदिर रे मो, उण जगह मैं ही भजन करूं, थू ही भजन करजे। ओहो। अब पुरवा ने कहूं रागणी करणे रो बिल्कुल शौक ज्यादा हो। अरे। और उणने तो गळे रे मो कोयल जेड़ो कंठ हो। ओहो। अने वा रागणी करती जणो भला भला मोहित हो जाता। ओहो। इतनी अच्छी बा रागणी करती। अरे। तो एक दिन बा सेठोणी रे हाथे उण मंदिर रे मो गई परी। ओहो। वा भाई वा सेठोणी रे हाथे मंदिर रे मो गई, एन वो धनवान सेठ रे अठे माधव नौकरी करे, एन जुगल भी गौशाला रे मो रह गयो, वा जुगल री पत्नी ही पुरवा। हाँ। सेठोणी रे हाथे उण मंदिर रे मो गई। मंदिर रे मो सेठोणी कह ले, थू ही भजन गावे कन? तो कहे, हाँ, भजन घणे गाऊं। आज भी देख लो, कोई भजनी आदमी वे नी। हाँ। गांव रे मो बा बाड़िये में कदी भजन हालता वे, उणने घरे हुतोड़े नींद को आवे नी। हाँ। और उठे परो जावे न कोई भजनां री मनवार नी करे तो ये मन में लागे कि भाई मने मनवार को करी नी, क्योंकि उणने मन रे मो सदाई भगवान रो भजन करने री उमंग होया करे। हवे। सेठोणी कह्यो, तू भजन कर? के उण कह्यो, हाँ, भजन घणा ही करूं, मैं भजन गा लेऊं। ओहो। तो पुरवा रागणी करणी शुरू करी। ओहो। और उण मंदिर रे मो कई भक्तगण बैठा। ओहो। घणा ही बैठा। अरे। और प्रतापगढ़ राजा, हाँ भाई। जको री राणी ही एक, जिणरो नाम हो रत्नावती। अरे। बा रत्नावती भी उण दिन उठे मंदिर रे मांय ही। और वे पूर्वा भजन गावणा हुरू किया, है न रत्नावती री आंखों तो फाटी की फाटी रह गई। ओहो। क्योंकि रत्नावती एक समय आपरे गुरु महाराज कने शिक्षा लेवण सारू गई। अरे। गुरु महाराज एड़ी एड़ी रागणियों सिखाई कि इण संसार रे मों, यानी नेड़ी नेड़ी फेर रे मों थारे जैड़ा कोई भजन, थारे जैड़ी कोई रागणी, कोई मधुर आवाज में गा नी सके। उण रत्नावती उण पूर्वा री आवाज हुणी, मन रे मों यूं भड़क गई के अरे मैं हूं ई मीठी आवाज। अब है जको रत्नावती रे मन रे मों वा पूर्वा खटकण ढूक गई। अठी अठी पूछ पूछा उण पतो लगा दियो। पतो लगान बा रत्नावती तो सीधी है जको आपरे रावळे रे मों गई, दरबार में गई, महल में गई। अड़ने वा पूर्वा उण सेठोणी रे हाथे हाथे पासी आपरे जको घरे आ गई। अब अड़ने 2-4 दिन होया, 5 दिन होया, 6 दिन होया, राजा, प्रतापगढ़ रा राजा है नी। अरे। उण राजा रे दरबार रे मूं कोई एक आदमी आयो। राजा रे दरबार रे मूं आदमी आयो, आन सेठों ने कह्यो, सेठ जी, मने राजा प्रताप सिंह भेज्या है। और राजा प्रताप सिंह रे गौशाला रे मों एक ग्वाले री जरूरत है। और वह कह्यो, आपरे गौशाला रे मों एक बहुत बड़ो ग्वालो है, अरे। जको गौशाला ने बहुत सही तरीके हूँ संभाले। अरे। क्यों नी आप आपरे इण आदमी ने थे भेज दो कन उठे। तो धनवान सेठ कह्यो, भाई मैं क्यों भेजूं? मैं उठे भेजणो नी चाहूं ने, क्योंकि म्हारी गौशाला कुण संभाली? कह्यो, राजा रो आदेश है, आपने भेजणो तो पड़ी। अरे। जणो धनवान सेठ कह्यो, भाई यूं है, उण जुगल हूँ आप बात कर लो, वो अगर कह दे न कि मैं जावण ने तैयार हूँ, तो मैं मना नहीं करूँ। राजा रा आदमी जान जुगल हूँ बात करी कि राजा प्रताप सिंह रे रावळे रे मों गौशाला ने संभालणी है, गायों री रखवाली करणी है, हाल जाओ उठे। थोने पगार सेठ हूँ अच्छी देई। तो भाई राजा रो आदेश वे तो हालूं क्यों कोनी, पण सेठ जी ने पूछणो पड़ी। कह्यो, सेठ जी आप कहीं कहो? भाई देखो यूं है, थोरो मन वे तो आप जा सको, म्हारे तो मैं पहला सलाह आवता जो ही सलाह हो। तो वो जुगल उठूं सीधो गयो परो है जको राजा रे रावळे में। अरे। उण गौशाला ने संभाले। अब बा जुगल री पत्नी है नी, बा तो सेठों रे घरे ही रेवती। बा सेठों रे घरे कोई काम करती पूर्वा, अर माधव उठे ही सेठ जी रे नौकरी करतो। वा हाथे गई कोनी, वो राजा रे उण जको गौशाला संभालने वास्ते जुगल गयो। अब गौशाला संभालते संभालते एक दिन री बात है, एक समय री बात है। उण दिन कहूँ है कि उण जुगल ने बंदी बनायो। बंदी बणा है राजा प्रताप सिंह रे दरबार रे मों लेन गया परा। और राजा प्रताप सिंह कह्यो, ओ आपरे गौशाला ने जको संभालतो नो आदमी, वो आदमी बहुत बड़ो चोर है। एन ओ आपरे गायों ने सुरावतो, कीकर करो, इने सजा तो देणी पड़ी। राजा प्रताप सिंह कह्यो, भाई दिन उगते ही दरबार रे मों पेश कर दीजो। अरे। अब उण जुगल ने पकड़ लेन गया, बे हमासार उण पूर्वा तक पूग गया। पूर्वा कहे, अरे म्हारे पति ने क्यों पकड़ लेन गया? म्हारे पति तो कदी सोरी करे नी, सकारी करे नी, कि नी भलो बुरो केवे नी। हाँ। और म्हारे पति ने पकड़ लेन गया क्यों, कारण कांई? अरे। बा पूर्वा उठूं कूकती कूकती दौड़ती दौड़ती सीधी प्रताप सिंह रे दरबार में गई। हाँ। लेकिन सैनिक खड़ा उण पूर्वा ने रोक ली। के दूर जावे? के म्हारो पति है जुगल, उणने पकड़ लेन गया, मैं क्यों पकड़ लेन गया, वो निर्दोष है। कहे उण पति ने तो दरबार रे मों काले पेश करो और उण पहला आप आपरे पति हूँ मिल नी सको। अरे। काले दरबार में पेश करो, उण जगह थे भले ही मिलने आजो रा। ना हो। वा भाई वा पूर्वा रात भर बारे बैठी री, दन उगे दरबार रे मों राजा प्रताप सिंह रो दरबार लागड़ो, एन उण सभा रे मों उण जुगल ने चारों मेर बांधन सभा रे मों खड़ो कियो और पूर्वा ई बा रोती रोती उण दरबार रे मों पूगी। ओहो। अब पूर्वा उण दरबार रे मों पूगी, एन उण जगह राजा प्रताप सिंह आपरी पत्नी रत्नावती रे हामे जोयो, इणने कई सजा दो? के गायों रो अपराध कियो, सजा तो देवणी पड़ी, सजा हुणा दो आपरे हिसाब हूँ, और कम कम 200 मोरों री तो सजा हुणावो ही पड़ी। जद राजा प्रताप सिंह कह्यो, भाई 200 मोरों री सजा है, थने 200 मोरों देणी पड़ी। उण पूर्वा कह्यो रे, हे राजन, थे तो 200 मोरों री बात करो, म्हारे कने तो एक मोर ही नी है, 200 मोरों म्हे लाऊं कठूं, म्हे तो खुद अठे नौकरी करों। अरे। ए राजन, दया करो और ओ जुगल आपरी गायों नी सोरी करे, एन बिल्कुल अच्छो आदमी है, शरीफ आदमी है। उण कहे थारो पति है जके हूँ तू कहती वेला, लेकिन एक चीज भळे है। अरे। रत्नावती कह्यो, म्हारी बात हुण लो, सब हूँ प्यारी चीज वे और म्हारे चीज चाहिए, बा चीज मने देता वो तो 200 मोरों माफ कर दो। और पुरवा कह्यो, मांग लो, बीजी कोई वस्तु वे जकी मैं दे दूं आपने। कह्यो, या तो देणी पड़ी 200 मोरों, या पछे देणो पड़ी थारो गळो। जको कितो मधुर थू गावे, वो गळो मने देणो पड़ी। जेड़े तीन चार आदमी एन एक लोह रो कोई मोटो यो ओड बणावड़ो, ओड रे में मोटा मोटा खीरा, एन बबकता खीरा लेन आया दरबार रे में। और राणी आदेश दियो, ए खीरा जुगल री पत्नी रे मुंडे रे में घालो। ए खीरा जुगल री पत्नी रे मुंडे रे में घालो और गळो है नी, गळे रे में जाए, जबान कट जाई, बा जबान है जको बाहर लेणी मने देणी है। आ बात कुण हुणावे? जादूगर हुणावे रूपमती ने। रूपमती झट बोली, जादूगर ने कह्यो, जद तो बहुत बड़ो अन्याय हो गयो। उण पुरवा रा कई दोष हा, कई पुरवा री गलती, जो पुरवा रे हाथे बहुत बड़ो वो अन्याय होने जा रियो है। और वो राजा इतो अन्याय क्यों करे? और राणी रे कहणे हूँ, आ तो बहुत बड़ी गलत बात है। हे जादूगर, इण कहानी रो और लास्ट वालो हिस्सो है जको मोड़ दो, आ कहानी दूसरी तरफ मोड़ दो। उण टाइम रे मो राजकुमारी ने कह्यो, रूपमती ने कह्यो, जादूगर, इण कहानी ने मैं मोड़ नहीं सकूं। मैं मोड़ूं कीकर, आप चाहो तो मोड़ सको। राजकुमारी रूपमती कह्यो। तो जादूगर कई कीनो, आपरे कने एक छड़ी ही। बा छड़ी रूपमती ने दीनी। आ छड़ी लो और अण बात री दिशा आप मोड़ दो। अब आ छड़ी ज्यों ही हाथ में लीनी, बा जादू री छड़ी। हमें एक आसन रे माथे फाटोड़े पन्नो एक किताब पड़ी, पाड़े एक दीवो लागोड़ो हो। एन बा छड़ी ले परी ने यो किताब रे माथे यो मोड़ी जी। दीवे रे हमें जोई जो, जेड़े दीवे री जोत यो प्रकाशित हुई और बा राजकुमारी रूपमती युवरागी, शौर्यगढ़ री युवरागी ही, और वा हजार जो सोपड़ी रे में समा गई। ओहो। किताब रे में गायब हो गई। और उण जादूगर वा किताब भेळी कर दी। अरे। अब राजकुमारी ने जो ही उण किताब रे मो भेळी करी, जेड़े ने उठे एक कोई देवी प्रकट हुई। देवी प्रकट हो एन जादूगर ने श्राप दे दियो। कह्यो, जादूगर, थे एक निर्दोष राजकुमारी रे हाथे विश्वासघात कियो, धोखो कर्यो, इण वास्ते जा, तू पत्थर रो बण जा। अब जादूगर ने उण देवी श्राप दे दियो। कह्यो, जा तू पत्थर रो बण जा। अरे। श्राप देते ही जादूगर रा जो पग हा नी, बे गोडो गोडो उणा तक बे पत्थर रा बण गया। अब गोडो गोडो उणा पत्थर रा बण्या, एन उण जादूगर मन में विचार देख्यो, रे मैं बहुत गलत काम कियो। एन गलत काम कियो, इणी सजा मने आ मिलणी थी। राजकुमारी निर्दोष ही और किणी कहणे हूँ मैं वो काम कर लियो, एन राजकुमारी ने मैं गायब कर दी। अरे। इणी सजा तो आ मिलणी है, लेकिन पूरो शरीर पत्थर हो जाई, उणु पहला राजकुमारी ने बाहर निकालणे रो आशीर्वाद दे दूं। अरे। यानी एक मार्ग बता दूं। जेड़े ने एक मुंडे रे माथे कालो कपड़ो बांधुड़ो, पूरा शरीर रे माथे कालो कपड़ो ओढ़ुड़ो, एन एक कोई आदमी आयो। आवते ही उण जादूगर ने कह्यो, मारो काम वे गयो? जादूगर कह्यो, काम तो थोरे ही हो गयो और मारे ही हो गयो। कह्यो, कीकर? कीकर कहूँ, मारो शरीर पत्थर रो वे गयो। और उण जादूगर कह्यो, मने एक बार मारे गुरु मिलाओ। और मारे गुरु मने मिला देवो नी, तो मने नेसो हो जाई, मारी अंतिम इच्छा है। और वो कालो कपड़ो बांधड़ो मुंडे आडो ने खाली आंखों आंखों बार दिए। वो आदमी कुण हो तने ठा है? वो आदमी उण रूपमती रो भाई हो नुकुल। ओहो। रूपमती रो भाई नुकुल हो। अरे। राजा वैराट रो बेटो हो। ओहो। उण इतो बड़ो षड्यंत्र रस्यो और आपरी बहन जिने युवरागी बणावड़ी, राज आपरे लेणो, आज इतो बड़ो षड्यंत्र रस्यो। ओहो। और जादूगर हाथों ओ काम करायो और जादूगर ने बा सजा मिली। जादूगर ने कह्यो, भाई, अब तू थारे गुरु मिलणो चावे, लेकिन होश मत कर, थारे गुरु रे मैं पैकड़ बोला दिया, गुरु ने ही मैं खत्म कर दिया, अब तू किणो ही नहीं मिल सके। और थे वो गलत काम कियो है तो थारी सजा थू भुगत। उण कह्यो, म्हारी सजा तो मने भुगतणी है, लेकिन राजकुमार, इण कीवड़े री सजा थने गजब मिलेला, ध्यान राखजो। नी अठे रा रोला, नी उठे रा रोला, थने कठे ही ठोड़ नहीं है। अरे। घणा हवाल वेला। एक दिन कहूं के राजकुमारी, ओ षड्यंत्र उण राजकुमार आप सिंहासन हारू रस्यो और राजकुमारी आपरे भाई नुकुल ने बात करी कि मैं जादूगर आयो है, मैं कहानी हुणने जाऊं उठे, रोज कहानी हुणूं। जणो उण नुकुल एक दिन हिकान मेली। कह्यो, कहानी हुणे मन री बात वो थने कहे और थू ने बात मन री कहे तो यूं क्यों करे? थू सैनिकों ने लेन मत जा और फटा टूटा कपड़ा पहर जा, गरीब बन जा, तो वो आपरे मन री बात थने कही। उण दिन बा सैनिकों ने हाथ लेन आई कोई नी। सैनिकों ने हाथे लाया होता तो भले ही राजा कने हमासार पूग जाता। उण दिन बा सैनिकों ने हाथे लाई कोनी और उणने उण सोपड़ी रे मों बंद होगी बा। एन वो जादूगर हो जको पूरो पत्थर रो बन गयो। उण नुकुल रो वो काम वे गयो। अरे। अब नुकुल रे राजा बनने वास्ते कोई मार्ग रे मों बाधा नी। अरे। एकदम रस्तो साफ वे गयो। अब उण नुकुल कई कीनो, सीधो आपरे दरबार रे मों गयो परो। अरे। एन घंटो होयो, 2 घंटा होया, 3 घंटा होया, 4 घंटा होया, राजकुमारी पासी उण दरबार रे मों पूगी नी। ओहो। अब नुकुल वो काम हैंग पक्को कर दियो, वो पत्थर बण्योड़ो हो नी जादूगर। उण जादूगर ने, सोपड़ी ने, दीवान हैंग भेळा कर गुफा रे मों कठी बंद कर दिया, ठिकाणे घाल दिया। लेकिन राजकुमारी ने आशीर्वाद मिल गयो। उण जादूगर आशीर्वाद दे दियो, क्योंकि उण पग पग होड़ा पत्थर, बाकी शरीर तो उण हाजो हो। जणो राजकुमारी सोपड़ी रे मों समा तो गई, लेकिन कोनो है हुणे। जादूगर कह दियो, जा राजकुमारी, थू तो अठूं मुक्त हो जाई, लेकिन मैं तो अब पत्थर बन जाऊं होळे होळे पूरो ही। तो नुकुल उण सोपड़ी ने, जादूगर ने, भाटो बण्योड़ो हो, जादूगर पत्थर ने, दोनों ने उण गुफा रे में बंद करन आप आयो रो। 2-4 घंटा हूँ राजा कह्यो, रे राजकुमारी हाल तक आई कोनी, राजकुमारी हिदूर गई है, कठे है, कऊँ काम गई है, हाथे कुण गयो? लेकिन कोई पतो नहीं हो। अरे। कणी सैनिकों बात करी, बा कहानी हुणने जावे ही। रोज तो भाई म्हे हाथे जावता, पण आज म्हे हाथे गया नी। अरे। और आज बा पासी आई नी, हम कई करूं। अब राजा बैराट आपरे राजकुमार नुकुल ने कह्यो, रे थारी बहन है बा गी हिदूर नो पतो लगा। वो पतो लगावण गयो। अब उणने तो हैंग ध्यान हो, हाथों ही काम कियोड़ा है। पतो लगावण गयो, फिर करन पासो आयो राजा, ए पिताजी, बहन तो नी मिली, पण अब कई करो, देखो, बहन जादूगर रे कने कहानी हुणती, एन वो न मती वो कोई कहानी हुणते हुणते उणने प्रेम जाल में फंस गई वे और जादूगर लेन गयो परो तो। अरे। उण समय रे मों राजा वैराट आपरे पुत्र नुकुल ने कह्यो, रे थू कई बात करे मन रे मों, थारे बात कहतो तने शर्म नहीं आवे? ना। मारी पुत्री वा एक युवराज्ञी है। अरे। और उणे मों एक राजा रा सब गुण विद्यमान है। आहो। वा कदे मारी आज्ञा रो उल्लंघन नहीं करे। आहो। वा कदे जादूगर हाथे भाग नहीं सके। आहो। और न जा सके। अरे। जब है जको नुकुल कह्यो, राजन, स्त्री रो हृदय है नी, यूं तो कठोर घणो वे, लेकिन प्यार हूं पिघल जाया करे। ना हो। और हो सके उणने प्यार में फंस गई है तो। ना हो। राजा कह्यो, नुकुल, सब गलत बात है। अरे। और आ बात थू कर मती, एन उणे जको राजकुमारी रो पतो लगाओ। अरे। रूपमती गी हिदूर है, उणे पतो लगाओ। ना हो। अब राजा आपरा सैनिक भेज्या है। अरे। आपरा आदमी भेज्या है। आहो। एन जठे जठे पतो लगावण ने भेजे है, पण राजकुमारी तो बाने मिली को नी। नहीं। अब राजा रे एक दिन निश्चय कियोड़ो हो। अरे। कई साल हो गया, वर्ष बीत गया। ना। एन राजा रे दिन निश्चय कियोड़ो हो, फलाणे दिन और राजपाट मैं मारे कनूं छोड़ और उण राजकुमारी रूपमती ने देऊं। ना। युवराज्ञी पहले ही बणावड़ी ही और बा बहुत बड़ी सूरवीर ही और बल बुद्धि निधान ही और अस्त्र शस्त्र विद्या में भी वा जानकार ही। अरे। अब वो दिन नेड़ो आयो रो ने आपरे राजकुमार ने कह्यो, दिन नेड़ो आयो रो। एन नगरी रा लोग कई कई राजा देणो है नगरी रा लोगों ने, और उणे युवराज घोषित कियोड़ी है, राजगद्दी रे माथे बैठावणी है। अरे। इन्होंने होदो फटाफट ढूंढ लावो जकी बात करो। हाँ। लेकिन अब नुकड़ ने तो हैंग ठाओ, अपने राजा बननो है, एन अब बा नी लादी जणो राजा अपने बना दे, बुनो तो हमें पापो कट गयो, बा तो हमें पासी आवे नी। हाँ। कोई नी आवे। अरे। वा भाई, अठी अठी है जको नुकड़ ऊपरले मनूं फिरे न करे न पासो आयो न बो दिन आयो न राजा के ओ जको दिन है नी, ओ राजा देवण वालो, ओ दिन आगे हरकाणो पड़ी। ना। नुकुल कह्यो, क्यों? अरे दिन आगो हरकावां जणो नगरी रा लोग कई कही। ना। लोग कई है जको उल्टी सीधी बातों करी, कई राजा री राजकुमारी इन भागी किणी हाथे, मिनकों ने ठा पड़ जाई। एनो ठा मत पड़ण दो, इण दिन राजा दे दो। अरे। अरे नुकुल, राजा बणाऊं किने? कह्यो किने भी बणा दो, राजा बणा दो। अब उण जगह कई है कि राजा विराट भी है जको करे कई, बाकी कई सारो बसियो कोनी। हाँ, हाँ। विवश हा। अरे। ए नुकुल ने तो राजा बननो हो। अरे। रानी भी विवश ही। हाँ। लेकिन नगरी रा लोगों ने इण बात रो ठा नी पड़ण दियो। ना हो। अब बात बताऊं कई। अरे। नगरी रा लोगों ने बात बताई कि वो राजकुमारी बीमार है और यूं करते करते थोड़ा दिनों हमासार कियो कि राजकुमारी खत्म वेगी। ओहो। राजकुमारी खत्म वेगी। अरे। तो खत्म वे जणो तो राजा बनावणो ही पड़े, राजा बना दियो उण नुकुल ने। अरे। अब राजा विराट आपरो राजपाट छोड़ दियो, ओहो। नुकुल ने राजा बना दियो। ओहो। राजा विराट तो माळा फेरे, पण दिन रात आपरी पुत्री री याद रे मो। ओहो। आपरी पुत्री रूपमती रो ध्यान आपरे मन रे मो, दिमाग मो बारे नी जावे। हाँ, हाँ। हे पुत्री, हे पुत्री, तू पासी आवरी, लेकिन पुत्री तो हुणण आली कठे। हाँ। उणने तो जादूगर गायब कर दी, जादूगर आशीर्वाद तो दे दियो, पण वा पुत्री उठे ही कोनी। हाँ। वा भाई, यूं करते करते नगरी रे लोगों में विद्रोह फैल गयो। अरे। वे भी के मारे तो इण राजकुमारी ने राजगद्दी माथे बैठावणी ही और थे नुकुल ने बनायो, मोने वो राजा भावे नी। ना हो। पण बीजो बे कुण? अरे। अब जको चारों ओर आ बात फैल गई। अरे। आग री तरह आ बात फैल गई। ना हो। एन आ बात फैली, पाड़ी एक कोई कलिंग राज्य हो। अरे। कलिंग राजा हो जको उण राजा मन में विचार देखियो, युवराज्ञी तो कठे खत्म वेगी। ना हो। और राजा विराट अब राजगद्दी रे माथे है कोनी, बूढ़ा वे गया। एन राजगद्दी रे माथे बैठो है नुकुल जको इतो जाणकार है कोनी। अरे! नी तो उणने युद्ध करणो आवे और नी उणने कोई बोलणो आवे और नी वो राजनीति में जाणकार है और कोई तरह रो उणने ज्ञान है ही नी। अरे! क्यों नी अब ए जको शौर्यगढ़ रे माथे करो आक्रमण, अने उणने हरा दो, अने शौर्यगढ़ री सीमाओं अपने हाथ मिला दो। ना हो। अब कलिंग राज्य रा राजा है, वे कलिंग राजा उठूं आपरी फौज तैयार करी है। अरे। अने कागज भेजायो। ना हो। शौर्यगढ़ रे मो। और राजा नुकुल रो दरबार लागोड़ो। एन उण दरबार रे मो वो कागज भेजायो और कागज रे मो लिखोड़ो। ना हो। कह्यो, मैं कलिंग देश हूँ कागज लेन आयो हूँ और राजा कलिंग रो वो कागज है, आप वो कागज पढ़ो। अरे। वो पत्र पढ़्यो तो उणे मो युद्ध री धमकी ही। ना हो। केवड़ो राजा नुकुल, अगर आपरे राज्य ने सुरक्षित चावो तो मोरा में युद्ध करो, और युद्ध करने री क्षमता नी वे तो माथे रो मुकुट मोरा सरणा में मेल दो। ना हो। अब नुकुल कने तो युद्ध विद्या ही कोनी, मन रे मो विचार कियो और राजा विराट ने ठा पड़्यो, अरे बहुत गलत काम होयो, ऊंधो काम होयो, पण अब करो तो ही करो कई, युवराज्ञी तो खत्म वेगी या करनी गी, कोई पतो नी है। अगर वा पासी आ जावे जण तो अपनो राजपाट रेवे, एन वा पासी नी आवे न तो राज रे, नी पाट रे, न धन रे, दौलत रे, की नी रेवे। अरे! एन अपने वो राजपाट बीजे रे अधीन ओन करनो पड़ी। हाँ हो। पण खैर करो तो ही करो कई, अब हाथ री बात नी है। हाँ। अब नगरी रा लोग आ ई के नुकुल हूँ युद्ध लड़ीजे कोनी, युवराज्ञी है कोनी, ओ युद्ध आपे हार जाओ। अरे। नुकुल आपरे सैनिकों ने कह्यो, युद्ध कोई हार जाऊं? ना। मैं भी युद्ध करनो जाणूं। अरे। और युद्ध करे नी हारूं। और बा युवराज्ञी जकी मारी बहन रूपमती युद्ध जीत सके तो मैं युद्ध क्यों नी जीत सकूं? अरे। मैं तो आदमी हूँ, वा तो एक नारी है। ओहो। करो, फौज तैयार करो, सैनिकों को तैयार हो जावे और कलिंग राजा रे हामे अब युद्ध करो। ओहो। अब बे युद्ध रे वास्ते उठूं रवाना होया। अरे। एन मोटी फौजां दल बादल हामे तामे होयो। ना हो। एन नुकुल रा तो पग थर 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 कांपण ढूक गया। ना हो। और बीजो नुकुल रे हाथे लड़ण आळो कोई होई नहीं। ना हो। ए के नी, ए पद है नी। ना हो। ए राजा आळा पद है, ए कोई लड़न नी लईजे। ना हो। और बिना ज्ञान, बिना अनुभव अगर लड़न लेन तो बैठ तो जावे, ना। लेकिन पछे पार नी पड़े, अधबीच में नीसो उतरनो पड़े। अरे। आज भी देखो कोई देशों में, अपने मान लो भारत देश में हो या विदेश रे में हो, जिण नेता रे में अनुभव नहीं वे, जिण नेता रे में काम करने री कला नहीं वे, मिनखों ने जवाब देने रो ढंग नहीं वे, बोलने रो तरीको नहीं वे, तो उण नेताओं री राजनीति बा बीच में ही हेठी पड़ जावे। अबे। उण नेताओं री बा राजनीति, वो पद है जको उण कनूं छीन जावे और दोबारा वोट होया करे। ना हो। राजा नुकुल धूजण ढूक्या, लेकिन हाथे कोई सेनापति आवे के राजन, यूं धूजो मती, धूज्यो हजे कोनी। ना हो। के तो जान आत्मसमर्पण कर लो, हाथ जोड़ लो। ना हो। और कलिंग राजा रे आगे, अन का पछे युद्ध करो। अरे। अब वो युद्ध प्रारंभ हो गयो, लेकिन उण युद्ध रे में सत्यानाश हो गयो। ना हो। फौजां रो पापो कट गयो। एन उण जगह, उण जको नुकुल री हार होण ढूकी जड़े सूर्य अस्त हो गयो। ना हो। और पहला यो नेम हूँ युद्ध लड़ता, जो महाभारत रो युद्ध लड़ियो, वो नेम हूँ लड़ियो। ना हो। यानी रात होयो पछे युद्ध नहीं लड़ता। ना हो। अब सैनिक तो आधे ऊपर खत्म वे गया, दूसरे दिन युद्ध तो पासो करनो। अरे। नुकुल री हमें क्षमता नहीं। दूसरे दिन मन रे मो विचार देख्यो रे, अपने युद्ध करो तो करो किकर? ना हो। अपन कन ताकत तो कहीं री कोनी। अरे। बिना ताकत आप युद्ध हार जाओ, युद्ध हारिया जणो अपन बंदी बणा देई। ना हो। एन अपनी अठे मजाक होन रह जाई, एन मिनख अपनी हंसी उड़ाई। ना हो। लेकिन करे कहीं, उठे खड़ा विचार करे, जड़े मुंडे रे माथे एक कोई पूरो गपटो बांधोड़ो, कपड़ो बांधोड़ो। मुंडे रे माथे कोई पट्टी बांधोड़ी यूं काबू, एन माथो पूरो ढकोड़ो, शरीर पूरो ढकोड़ो, हाथ रे में तलवार लियोड़ी, एन हाथ रे में धनुष बाण लियोड़ा, खाली आंखों आंखों बारे दीहे। ओहो। एन घोड़े रे माथे चढ़ने एक व्यक्ति आयो। ओहो। और आन राजा नुकुल ने कह्यो, राजन, यूं कहीं हारो, ओहो। यूं कहीं मन रे मो घबराओ, अरे। लड़ो और इण राजा ने पासो भगाओ। ओहो। नी तो वो राजा थाने गुलाम बणा देला। ना हो। अगर गुलाम बणा दिया तो पछे वो राजा थाने धारे नी। ना हो। इण वास्ते इण राजा ने आप अठूं भगाओ। ना हो। और अब जको नुकुल के भगाऊं कीकर, मारे में बल तो होणो चाहिए, कला तो होणी चाहिए। ना। इण कने तो कई तरह रा अस्त्र है, शस्त्र है, वो धारे कोनी। अरे। मैं तो अब आत्मसमर्पण करूं, मैं तो हाथ जोड़ूं। अरे। उण समय रे में कह्यो नुकुल ने के तू आगो रे विस्मु और मने लड़न दे। अब वो युवक कौन कुणी हो? उण नुकुल ने तो आगो कर दियो। अरे। एन राजा कलिंग रे हमें लड़नो हुरू होयो। ना हो। आप जाणो दिन भर रो युद्ध बेपार थको समाप्त कर दियो। अरे। राजा कलिंग ने पकड़्यो और बंदी बणायो। ना हो। बंदी बणान कह्यो, कीकर, आज तो मैं दया करूं, या तो मोरे अधीन रहनो, राज्य करनो पड़ी और दोबारा कदी इण शौर्यगढ़ रे माथे कदी आक्रमण नी करोला। और शौर्यगढ़ रे माथे अगर आक्रमण करने रो भले भावना होती हुए तो मैं बंदी बणाऊं और मारे जेल में बंद कर दूंला। ना हो। हाथ जोड़िया, माफी मांगी और वो कलिंग रो राजा आपरे सेना, बची कुटी सेना ही जकी ने लेन आपरे जको नगरी रे मो गयो। अरे। अने नुकुल रे मन रे मो ओई विचार के जके सहायता करी, ओ युवक कुण है? ओहो। ओ आदमी कुण है? बहुत बड़ो सूरवीर, बहुत बड़ो युद्ध रे मो सर्वश्रेष्ठ। ओहो। और मैं हारोड़ो, मैं तो आत्मसमर्पण करने जावे हो। ओहो। और हारोड़े ने मने जिता दियो, मारो नाक राख दियो। ओहो। ओ युवक है कुण? अरे। अबे जको नुकुल उण युवक ने हेलो कियो, कह्यो रे आप कुण हो? हाँ भाई। और मने पेसोण तो बताओ। ओहो। कह्यो पेसोण बतान करणो कहीं है? अरे। कोई मतलब नहीं है पेसोण बतावणे हूँ। आप युद्ध जीत गया और जाओ, आप राज करो। ओहो। नुकुल के नहीं, युद्ध मैं नहीं जीतो और युद्ध आप जीतो है। अरे। इण वास्ते मैं आपने इणे बदले कुछ इनाम देणो चाहूँ। ना हो। और आप इनाम स्वीकार करो और मने आपरो परिचय दो। अरे। उण समय में उण युवक कह्यो, अगर परिचय देणो है और मने इनाम देणो चाहो तो काले आपरे राज दरबार में मैं आ जाऊं। ओहो। पण दरबार रे मों आऊं और दरबारियों रे बिसे और आपरा बूढ़ा राजा है, बूढ़ा पिता है, बोरे होमे। अरे। भरी सभा रे मों मने इनाम देजो। हाँ। उठे मैं इनाम लेऊं। तो कोई बात नहीं, उठे हाल जाजो। अरे। अब राजा नुकल आपरे जको दरबार रे मों गया, तखत रे माथे बैठा, एन आपरे पिताजी रा चरण स्पर्श किया, कि ओ पिताजी, युद्ध तो मैं जीत न आयो रो, लेकिन एक माल मोटियार युवक हो, एन मुंडे रे माथे तो पूरो है जको गमछो बांधियोड़ो हो, पूरो शरीर ढकियोड़ो हो, घोड़े रे माथे चढ़ियोड़ो हो, लेकिन शस्त्र विद्या रे मों निपुण हो। अरे। कलिंग राजा रा सटका छुड़ा दिया, बेपार थको युद्ध समाप्त कर दियो और उणने पाछो खदेड़ दियो। वो भी होंकरा न मेलियो, कदी जिंदगी रे मांई इण शौर्यगढ़ रे माथे आक्रमण नहीं करेला। अरे। वो युवक कोटा कोनी है, पण काले दरबार रे मों अठे आवेला और उणने मैं इनाम देणो चाहूं। अब राजा वैराट ने तो आपरी पुत्री याद आवे घड़ी घड़ी, म्हारी पुत्री होती तो युद्ध जीतता, म्हारे पुत्री होती तो युद्ध जीतता। उणने ठा हो सके करी म्हारी पुत्री आई है तो कुण जाणे। वा कठे गई है, बोने ठा पड़ियो कि युद्ध वे तो युद्ध रे मों आ धमकी और युद्ध जिता दियो। पण हमें देखो काले दन उगे, हमें वो टाइम पूरी नगरी रे लोगों रे इतो दोरो जावे, इतनी बा खुशी री बात। अब करो तो वो दिन उगे और किण करो इण बात रो और राज खुले। एड़ो मन रे मों विचार। एन रात रा राजा फिरे, राजा नुकुल फिरे, बूढ़ा राजा फिरे, नगरी रा लोग एक दूसरा हेंग फिरे। मन रे मों बातों करे, कोना फूसी करे एक दूसरे हूँ। के रे दिन उगे जणो ठा पड़ी। एन वो राजकुमार हो, बा राजा री राजकुमारी युवरागी खुद ही रूपमती, वो तो हमें दिन उगे जणो ठा पड़े, करो दिन उगे। अब अड़ने दिन उगो है, राजा नुकुल रो दरबार लागो है। दरबार रे मों आप आपरी जगह माथे संतरी मंत्री बैठा है। अरे। बूढ़ा राजा उण दरबार रे मों बैठा है। राजा री रानी राजा रे कने बैठी है। उण सभा रे मों वो युवक तैयार होयो। और राजा नुकुल कह्यो, जाओ, मैं आपने आदेश दूं। अरे। आपरी पहचान बताओ, आपरो परिचय बताओ, आप कुण हो? अरे। उण समय में युवक कह्यो, म्हारो परिचय लेन काई करो थे? म्हारो परिचय वही है, मैं आपने जिता दिया, अब दूसरी बातों पूछने को मतलब तो कहीं निकले कोनी। हाँ। नहीं, परिचय तो बतानो पड़ी, मैं आपने इनाम देना चाहूँ। अरे। वो गमछो हटाओ मुंडे माथों। जिण समय में वो गमछो मुंडे रे माथों हटायो है। एन उण समय में बे बूढ़ा राजा वैराट है जो, और जो आंखों रे में पानी आयो, असरू आयो है। नगरी रा लोगों रे आंखों में पानी री धारों बहण ढूकी। वा कौन हो? वो कोई सूरवीर नहीं हो। अरे। वो कोई युवक नहीं हो। हाँ, हाँ। वा उणी राजा री राजकुमारी युवरागी रूपमती ही। ओहो। अब देखो कठूं आई है, कीकर बा युद्ध रे मों कूदी है और कीकर आपरे भाई ने वो युद्ध जितायो है। अरे। अब रूपमती ने देख न सब लोग आश्चर्यचकित रह गया, एने तालियां बजावण ढूका, ढोल नगारा बजावण ढूका। ओहो। और कह्यो, रूपमती आई कठूं और थू गी ही दूर? अरे। रूपमती कह्यो, आ कहानी मैं आपने क्यों बताऊं? अरे। और मैं बतावणे हूँ मिले कहीं कोनी, नहीं दूजोड़ा लोग हैं कि आ कहानी तो बतावणी पड़ी, आ बात बतावणी पड़ी। आप कठे हा, कीकर आप में कहीं होयो, कोई विश्वासघात होयो, आप में धोखो होयो? अरे। कह्यो, आ बात तो म्हारे भाई नुकुल ने को जको बता दे। अरे। एनो भाई बतावे तो ठीक रहे। नुकुल ने कहे, नुकुल काटो काटो वे, बा बात बता नहीं सके, क्योंकि आपरी बहन रे हाथे विश्वासघात कियो। अरे। कितो बड़ो षड्यंत्र रस्यो, जादूगर ने बुलायो, कहानी हुणावण ने लालच सूं उठे भेजतो, और एक दिन बिना शस्त्रों भेजी, बिना सैनिकों उठे भेजी। अरे। अब उण समय रे मों आपरे भाई ने कह्यो, बात बताओ क्यों कोनी, आप नहीं बताओ तो पछे कहानी मैं बताऊं। अरे। उण समय रे मों रूपमती बा कहानी बताई पूरी। आहो। पूरी कहानी बतान उण टेम रे मों नगरी रा लोग के मैं नुकुल ने राजा बनाऊं कोनी, मैं तो राजा बनाऊं युवरागी ने। अरे। आ राजकुमारी रूपमती राजगद्दी माथे बैठती वे तो ही मैं नगरी में रहूं, नहीं तो मैं नगरी छोड़ूं। अरे। अब पूरी नगरी रे मों विद्रोह फैल गयो। ओहो। नुकुल ने उण जगह बंदी बना दियो। ओहो। यानी नुकुल ने पकड़ दरबार रे मों बंदी गृह रे मों जको बंद कर दियो। ओहो। और दोषी है। ओहो। एन उण बाद रे मों बा राजकुमारी रूपमती पूरी बात बताई। ओहो। कह्यो, इण प्रकार हूँ म्हारे मों छळ कियो और इण प्रकार हूँ मने जको जादूगर होमे खड़ी करी, मैं कहानी सुणने गई और जादूगर मने किताब रे मों बंद कर दी। कोई मने कहानी हुणाई और वा कहानी रो मैं अंत मोड़णो कयो, जणो जादूगर कयो, थू खुद मोड़। मैं खुद उण कहानी रो अंत मोड़ने वास्ते उठी और छड़ी घुमाई। उण समय में मैं तो उण जूनी किताब ही उण पुस्तक रे मों फंस गई। ओहो। पसे उणे बाद रे मों मारो भाई उठे आयो और मुंडे रे माथे कालो गमछो बांधोड़ो और उण जादूगर ने तो एक देवी श्राप दे दियो हो, लेकिन भाई आन जादूगर माथे कोई दया नी बताई। जादूगर ने कह्यो, थारे कियोड़ो फल थने मिल्यो। जादूगर तो हंसतो हंसतो कईं कोनी, वो पत्थर वे गयो। उण जादूगर रा कोई दोष है कोनी। हाँ, हाँ। उण जादूगर री कोई गलती नहीं है, गलती है जकी मारे भाई री है। अरे। लेकिन जाओ, मैं भाई ने मैं माफ करूं। अरे। फिर भी भाई है जको नजरों नीची झुकावड़ो खड़ो। उण रूपवती कह्यो, भाई, तने एक बात रो अचरज होतो होई मने ठा है। अरे। यानी आ रूपमती उण किताब रे मों बंद ही तो पासी बारे कीकर आई? अरे। इण बात रो अचरज वे। अब वो अचरज दूर करण सारू। अरे। एक कहानी हुणावे। हाँ। और बा रूपमती कहवे, मैं जिण समय रे मों स्कूल पढ़ती नी, अरे। उण गुरु रे कने वो कलिंग राजा भी पढ़तो। हवे। कलिंग राजा भी उठे पढ़तो, उणे ए जको बड़ा बड़ा अस्त्र दिया, जो गुरु महाराज ने कह्यो, मने भी अस्त्र दो, क्योंकि मारे कने भी अस्त्र होणा जरूरी है, मैं भी अस्त्र रो ज्ञान राखणो चाहूँ। हाँ। जणो गुरु महाराज मने कह्यो, अस्त्र थने भी देवणा जरूरी है, और थू आगे जान एक राज्य री बहुत बड़ी महारानी बणेला। अरे। और बहुत बड़ी राज्य री राजा बणेला। आहो। इण वास्ते थने भी देणा जरूरी है, देऊं। जणो मैं मारे गुरु महाराज ने पूछ्यो, मैं कीकर बणूं और की राजा री राजधानी मारे, जको मैं उण राजगद्दी रे माथे बैठूंला। जद गुरु महाराज कह्यो, समय रे माथे छोड़ दो। और भी गुरु महाराज कह्यो, आपरी जिंदगी बहुत बड़ी बेहतर वेला, लेकिन जिंदगी रे मों आपरे आधी जिंदगी कई साल आपरे गुप्त रूप में निकलेला। अरे। आपरे हाथे कोई विश्वासघात करेला। जद मैं पूछ्यो, मारे हाथे विश्वासघात कुण करी? अरे। लेकिन गुरु महाराज कह्यो, ओ भी सवाल समय रे माथे छोड़ दो। हाँ। मने यो ध्यान नहीं हो कि मारो भाई मारे हाथे विश्वासघात करी। हाँ। कोई पतो नहीं हो। अरे। लेकिन गुरु महाराज समय माथे छोड़्यो और गुरु महाराज ओ भी कह्यो, जको थोरी जिंदगी ने बर्बाद करण सारू गुप्त थोने जको गायब करी, वो ही थोने मुक्त करी। अरे। और ए भाई नुकुल, आपने पतो है, उणा पग होया पहला हेंगूं पहला पत्थर, जणो उण मने आशीर्वाद, उण छड़ी हूं मने जको मुक्त कर दी। अरे। मैं उठूं निकल गई। ना हो। और आप आया तो आपरी बात मैं हैंग हुणी और आप उण पत्थर ने साइड में मेल दियो, मने सब पतो है। अरे। अब आप आ बात हुणी जणा आपने इण बात ने सुणी जणा समझ में तो आगी वेला कि मने मुक्त कण करी। इण कारण मैं मुक्त हुई और मैं सौर्यगढ़ रो नाक अधर राखणो, मारे किणे आगे ये जको झुकावणो नहीं हो माथो। इण वास्ते मैं उण युद्ध में कूदी और युद्ध जितायो। अरे! अब आप इतनी बड़ी गलती है, लेकिन आप मारा भाई हो, इण वास्ते जाओ, मैं आपने माफ करूं। अरे! और आपने जको मैं कोई सजा नहीं दूं, कोई दंड नहीं दूं। अरे! अब उण युवराज तो माफ कर दियो, लेकिन नगरी रा लोग के आपरे भाई ने तो आप माफ कर सको, लेकिन इण राजगद्दी रे माथे आप विराजमान हो, आप हमारा राजा हो। और राजा होणे रे नाते इणने जको आप सजा दो। आपरो भाई वेला, लेकिन ओ है जको इण नगरी रो दोषी है। अरे। इण देशद्रोही है, इण माथे जको आप सजा दो, इण मृत्यु री सजा दो। अरे। मौत दो इने। आहो। अब उण राजकुमारी रूपमती मन में विचार देख्यो, रे भाई है न कोई भाई ने मौत री सजा थोड़ी दीजे। हाँ। मौत री सजा इणने दीजे कोनी। नगरी रे लोगों ने कह्यो, भाई थे थोरे हैंगों री आ इच्छा है तो इणने मैं देश निकालो दूं। ना हो। कह्यो, जाओ, थोने वो देश निकालो है, आप वो देश छोड़ एन अठूं बाहर जाता रहो। ना हो। अठे ही आप नहीं रह सकोला, क्योंकि नगरी लोगों रो ए जको आ मांग है और मैं इण राजगद्दी रे माथे विराजमान हूँ और मैं युवराज ही आज मैं इण नगरी रे राजगद्दी रे माथे बैठी हूँ, मैं राजा हूँ। इण वास्ते जाओ, मैं आदेश दूं, आ नगरी छोड़ दो, सौर्यगढ़ हूँ बारे बारे रोला, सौर्यगढ़ रे मों पग नहीं दोला। अरे! नजरों झुकावता वे उठूं नुकळ, आपरी बहन री दया रा पात्र हा, जीवन दान दियो और मौत री सजा नहीं दीनी। अरे। उठूं वो नगर छोड़ एन बाहर गया परा। अरे। अब वे बारे गया, अठीनूं राजपाट री वा बागडोर उण राजकुमारी रूपमती रे हाथ में आयगी। एन राजा री बा पुत्री ही, एन आज है जको बहुत बड़ो राज्य रो भार संभाले। राजा उण रूपमती ने कह्यो, अब यूं करो पुत्री, आप है जको कोई राजकुमार देख, एन उणे हाथे ब्याव कर दो। अरे। और ब्याव तो करनो ही है, ब्याव नी करो तो ओ संसार बढ़े कोनी, और आगे भी तो इण राजगद्दी रे माथे बैठने वास्ते कोई न कोई युवराज चाहिए। अरे। आप ब्याव कर लो। हाँ। उण समय में रूपमती कह्यो, पिताश्री, ब्याव तो कर लेऊं, लेकिन उण जादूगर ने पहला मुक्त करनो पड़ी। हाँ। वो जादूगर निर्दोष है, उण बेचारे री कोई गलती नहीं है। अरे। और वो जादूगर हो, मैं उण कने गई जणो मने यूं ध्यान हो, वो बूढ़ो आदमी वेला और अधेड़ उम्र में वेला, दाढ़ी मोटी वेला, लेकिन उठे गई जणो ठा पड़्यो वो अधेड़ उम्र में ही कोनी। हाँ। उणने दाढ़ी कोई नी, वो युवक हो और एक जवान आदमी हो और उणी कोई गलती नी है। उण बेचारे ने एक श्राप मिल्यो और पत्थर वे गयो। मैं उणने पासो एक पुरुष करूं और उणने मनुष्य जीवन देराऊं, उण दिन मने नेसो वे, नी जड़े मैं ब्याव नी करूं। अरे। राजा कह्यो, रे उण जादूगर थारे हाथे विश्वासघात तो कियो है, थने थारे में धोखो तो उणी कियो है। ना वे। और उणने जीवतो करन थारे करनो कईं, वो जीवतो कदी वे? ना वे। वो जीवतो नी वे तो तू ब्याव करे ही नी। हाँ, हाँ। कह्यो, पिताजी, वो जरूर जीवतो होई। अरे। और मैं उणने जीवतो करन छोड़ूं। अरे। अब सूर्यगढ़ री वा युवरागी राजा बण गई और आदेश दियो आपरे सैनिकों ने, उण गुफा रे में फलानी फलानी जगह एक पत्थर पड़्यो है। हाँ। उण पत्थर ने ला, एन अपनी आ वाटिका है नी। अरे। वाटिका रे मों लान राख दो। ओहो। अब वो मनुष्य रो रूप हो पूरो, उणे मों हाथ हो, लेकिन वो एक श्राप ऊं पत्थर बण गयो। ओहो। वा भाई उण वाटिका रे मों लान राख्यो, 12 महीना गया, 2 साल गया, राजा चिंता करण ढूक्या, ए युवरागी, ए पुत्री, तू ब्याव कर दे। और ओ पत्थर है, ओ कदी इणे मों प्राण आवे और कदी तू ब्याव करे, किणे हाथे ब्याव करी, पसे ही करनो तो पड़ी। अरे। और इणे तू छोड़ दे। ओहो। लेकिन उण रूपमती मोन्यो कोनी जणो राजा कईं कीनो, एक मोटो हथौड़ो लेन दौड़िया, उणने, जको वो मूर्ति ही नी, हाँ। बा पत्थर बण्योड़ी जादूगर री, उणने तोड़ण सारू। ओहो। जेड़े लारूं आवाज आई, पिताजी, इयों मत करो आप। एन इणे मैं जीवतो करन छोड़ूं। ओहो। यूं ही नी रेवण दूं। अरे। पिताजी रे हाथ रे में वो हथौड़ो ले लियो। ओहो। उण दिन तो ले लियो, पण एक दिन पिताजी मौको देख एन राजा वैराट उणरा जको टुकड़ा टुकड़ा कर दिया। ओहो। किणरा? उण मूर्ति रा। ओहो। मूर्ति रा टुकड़ा टुकड़ा कर दिया, लेकिन अब जको फिर भी वो आदमी तो जीवतो तो होयो कोनी। हाँ। अब उण रूपमती कह्यो गुरु महाराज कने। अरे। और जो भी इण जादूगर ने जीवतो करे, वा विद्या देईजण कनूं मैं किणी भी हालत लेन आऊं। ना हो। उण जगह फिरता, फिरता, फिरता है जको युवरागी वा रूपमती राजकुमारी। अरे। एक कृपाचार्य नाम करन कोई तपस्वी हा। अरे। उण तपस्वी कने जान पूग गया। अरे। और तपस्वी रा जान पांव पकड़्या, कह्यो, हे महात्मा, एक पत्थर होयोड़ो आदमी है। आहो। और उणने प्राण देणो है, उणने जीवतो करनो है। अरे। और वो जड़ तक जीवतो नी वे, जड़ तक मैं ब्याव ही नी करूं। आहो। और एड़ी कोई विद्या वे तो मने विद्या देवो और मैं उणने जीवतो कर सकूं। आहो। तो कृपाचार्य ऋषि उण साधु महात्मा, अरे। उण राजकुमारी ने, रूपमती ने, ओहो। एक ऐसी विद्या दीनी, एक एड़ी जड़ी दीनी कि भई अण जड़ी हूँ वो जादूगर बैठो हो सके। ना हो। और बा रूपमती सीधी है जको आपरे नगर रे मों आवे। ना हो। सूर्यगढ़ रे मों आ है, उण में भाटों ने हेंगों ने जोड़े। अरे। जोड़ परान बाद रे मों उण जकी बा जड़ी दीनी नी, हाँ। उण जड़ी ने प्रयोग में लीनी। अरे। प्रयोग में लेन उण माथे जळ छिटकियो। ना हो। जळ छिटकियो, उण समय में जादूगर बैठो वे गयो। ना हो। झट दे तोड़ी। ना हो। बैठो होते ही राजकुमारी रा पांव पकड़ लिया। राजकुमारी के, नहीं, पांव मत पकड़ो। ना हो। उण राजकुमारी ने कह्यो, मारी गलती होगी, मैं थारे हाथे धोखो कियो, लेकिन मैं बीजे रे कहणे हूँ कीनो, मैं मारे मन हूँ थारे हाथे धोखो नहीं कीनो। ना हो। उण टाइम रे मां कह्यो, भाई थे मारे हाथे धोखो मन हूँ तो नी कीनो, बीजे रे कहणे हूँ कीनो, लेकिन मैं तो माफ उण दिन ही आपने कर दिया। ना हो। आप बिल्कुल निर्दोष हो। ओहो। आप निर्दोष साबित हो गया, क्योंकि म्हारे भाई आप कनूं मजबूरन ओ काम करवायो है। उण समय में वे राजा हा। अरे। और राजा री आप आज्ञा री पालना नहीं करो तो राजा आपने कोई भी सजा दे सके। ना हो। अब वा रोज पाषाण री मूर्ति रे आंटा देती नी राजकुमारी, हाँ। तो जणो तो राजा उण हला ने तोड़ी, लेकिन आज बा हिला रे मुंह वो जादूगर तैयार हो गयो, इंसान बन गयो। ओहो। अब राजा वैराट के, पुत्री, अब तू ब्याव कर ले, ओ जिंदो वे गयो। के पिताजी, ब्याव करूं तो मैं इण जादूगर रे हाथे करूं। अरे। बीजे रे हाथे मैं ब्याव नी करूं। ओहो। अरे पुत्री, तू कई बात करे? के पिताजी, इणने मो कोई दोष नहीं है। ओहो। इणनी कोई गलती नहीं है। अरे। ओ मिनख जैड़ो मिनख है और बहुत बड़ो बुद्धिमान मिनख है। अरे। इण मने कहानी हुणाई जद मने ठा पड़्यो। बिल्कुल, ओ एक बहुत बड़ो बुद्धिमान इंसान है, इणे हाथे मैं ब्याव करूं। ओहो। अब पिताजी कहो, तो पुत्री, अब थारी इच्छा है, थू थारे हिसाब हूँ, थू जाणे, थारो काम जाणे। ओहो। पुत्री कहो उण जादूगर ने, ले म्हारे हाथे ब्याव करो। ओहो। जादूगर हाथ जोड़ने कहो, मैं आपरे हाथे ब्याव नहीं कर सकूं। और आप मने ओ आ बात करी है न कि मैं आपरे हाथे ब्याव करूं, मैं तो बहुत बड़ो धनवान वे गयो। हाँ। और मैं बहुत बड़ो आपरो आभारी हूं और आप मने सम्मान दियो, फिर भी मैं आपरे हाथे ब्याव नहीं कर सकूं। आप एक राजा री राजकुमारी हो। अरे। और मैं छोटो सो इंसान हूं। हाँ। और आपरे हाथे मैं क्या ब्याव करूं? ओहो। राजकुमारी हजार बात करी, लेकिन उण जादूगर कोई बात स्वीकार नहीं करी। हाँ। और जादूगर बात स्वीकार करी नी और कहो, मने माफ करो, मैं आपरे हाथे ब्याव नहीं कर सकूं। कहो, और थारे आगे लारे? म्हारे आगे है, न कोई लारे है, न कोई नहीं है। अरे। मैं अकेलो ही हूँ, लेकिन मैं आपरे हाथे ब्याव नहीं कर सकूं। मैं बहुत बड़ो शर्मिंदा हूँ, मैं तो कठी जाऊं भाकरो रे मो। अरे। फेरूं माळा, और माळा फेर मैं प्रायश्चित करूं, जिंदगी रे मांई एड़ो काम मैं किणे नी हाथे करूं। और अगर प्रायश्चित नी कीनो तो अगले जन्म रे में म्हारे पाप आडा नड़ी। ना हो। इण वास्ते राजकुमारी, आप दगे थोरो है, इण मने माफ कराओ। राजकुमारी चुपचाप खड़ी है, लेकिन जादूगर बारंबार उण राजकुमारी आगे प्रार्थना करी है, गिड़गिड़ायो है। अरे। और जण राजकुमारी कहो, भाई अब हम आपरी इच्छा है, मैं वाद कर तो कीकर ब्याव कर सकूं आपरे हाथे। हाँ। मगर मैं आपने पति तो मान लिया, आप अगर म्हारा हाथे ब्याव नहीं करो नी, भले ही मत करो, लेकिन मैं दूसरो ब्याव कदी नहीं। कदी नहीं करूं। आपने मैं पति मान लिया और आपरे भरोसे मैं कई साल निकाल दिया। हाँ। और आपने मैं जीवता करिया, फिर भी आप ब्याव नहीं करो तो आपरी इच्छा है, लेकिन आप अगर प्रायश्चित करो तो भले ही प्रायश्चित कर लो, मैं मना नहीं करूं, मैं ब्याव नहीं करूं, मैं जन्मजात ही कंवारी रहूं। अरे। वा राजकुमारी रूपमती अब है जको मना कर दियो, कहो मैं ब्याव करूं ही नहीं। ना हो। पिताजी घणो ही कहो, कहो पुत्री तू ब्याव कर ले, लेकिन अब है जको पुत्री आपरे पिताजी री बात ही मानी नहीं। अरे। और आगे देखो वो जादूगर आपरो प्रायश्चित करियो, एन बा रूपमती उठे राजपाट चलावे। और फिर कोई टाइम वो जादूगर उण नगरी रे में आयो और रूपमती रे हाथे ब्याव कियो या नी कियो, आ तो भगवान ईश्वर जाणे। और आप सब हुणने वाला मेहमान बता देजो कि रूपमती उण जादूगर रे हाथे ब्याव करने रे लायक ही या नी ही। अरे। आप बात हुणी है तो आप जरूर बता दीजो। और उण जगह बहुत ही अच्छो राजपाट चले हो। और रूपमती रे राजा बण्यो रे बाद में उण नगरी रे माथे, शौर्यगढ़ रे माथे किणी हमलो, आक्रमण, किणी है जको अधिकार जमावण री कोशिश नहीं करी। अरे। बहुत ही अच्छी तरह राजपाट चलावे, नगरी रा लोग खुश, एन खाया पिया राज।